संगवारी हो, फाइनली हमन आ गेन हमर खेत, अउ खेत में मोर पहला कदम। चन चड़ान। ए, ये हरे हमर खेत। नहीं है, कांद वांद सोले के ले। नहीं है, कांद वांद। ले वो बैठ के एक घम मंजन घसो पहले। संगवारी हो, खेती किसानी के दिन आथे संगवारी हो, तहान कमाए ल पड़थे, काबर कि जिंदगी सार हे और खेती बाड़ी घलो सार हे। और आप मन आवो, खेती बाड़ी करत हन हमन, और खेती बाड़ी ले करे ले ए कौन से बूटा हरे? आप बताओ, अगर बता दूँ ना तो मोर डहन ले कुछ इनाम दूँ, लेकिन दूँ बता। मैं तो आज तक नहीं जानव जी। बता, बता, नहीं जानव। किसान के बेटा हरस ना। हरों, लेकिन खेत बाड़ी नहीं आव ना ज्यादा का। नहीं, त अपन आप ला किसान के बेटा कैसे कह देव? त किसानी करत रहिस मोर बाप ह, त किसान के बेटा नो। त खुद किसान नो हरो ना। अभी कहाँ बने हो किसान का? हाँ, त अब मैं करूँ तब मैं किसान बनूँ। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, ये ला कौन से बूटा कथव आप मन हा, ये देख सकत हो। अउ ये ह ना एकदम जकना के जकना रहिथे, मतलब अगर एक ठन भी एकर अंश ह छूट गे ना खेत में, मतलब पूरा खेत के जड़ ला बांध के रख देथे एकदम। त आप मन बताहू कमेंट करके। खेत के जड़ ला कि धान के? खेत के एहे ला का कथे, मिट्टी ला पूरा बांध के रख देथे, मतलब उपजाऊ क्षमता ला पूरा कम कर देथे। ऐसे? हाँ। जय जोहार संगवारी हो, हमन आहन खेत में कांद बूटा बीने ला। त हमर बहिनी मन तीन दुनों झन आहे, बहू आहे, बेटा आहे, दुनों झन बेटा मन हा, अउ एक झन बहू आहे। त हमन कांद बूटा बीन के जलावत हन खेत में। अउ बड़ आनंद आत संगवारी हो। बड़ आनंद आत हे काबर खेत में। सगा सगा हावन सब झन एकदम। ए दे, ये मन तीनों बहिनी मिल के अपन बचपन के गोठ बात करत करत मस्त कांटा खूंटी बीनत हवे। अउ संगे संग म ए दे काम ह काम असन नी लागत हवे। अब मोर बहिनी बोहार भाजी टोरे हे, बड़े वाले हे। हमन ला कांटा खूंटी किंजर किंजर के। हमन ला कांटा खूंटी पड़े हे त बड़ी जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी। बिहाने बिहाने ले हमन ह जावत हवन आज सुतनी। काबर जात? आज हमन कांटा बीने बर जावत हन। कांटा बीने बर। अउ हमर पुराना खेत ल दिखा गाँव के। अरे, अरे। नो हरे। पहली रिहिस संगवारी हो। दूसरा कमाना होगे। ए पीपर पेड़ नहीं हे दे। एकर जस्ट नीचे 3.75 एकड़ के खेत रिहिस ना, वो वाला, और ट्रांसफार्मर वाला, वो वाला जितना दिखत नहीं लुगाय वाला, वो पूरा हमर खेत रिहिस हे। अब नो हरे। अब गए, अब काकरो हो गया मानत हो। अरे हमर गांव के पुलिया। हाँ, पुलिया ला पार करत जावत हन हमन ह। जैसे रावण ला मारे बर सेतु के निर्माण करिस ना, उसने एक गांव से दूसरा गांव पार करे बर पुल के निर्माण पुल के निर्माण होए। अउ ये हे प्राकृतिक नजारा संगवारी हो, ये दे। ये तो बहुत ही सुंदर नजारा हे। नदिया दिखा, नदिया बहुत अथाह पानी, अथाह। नहावे स्विमिंग पूल का ओकर बाप के बाप का फैल हे। वो मिठास शिवनाथ नदी के पानी में, ओहो, आनंद भरी जिंदगी। अउ धीरी नदिया ले ओ पार सीधा रुदा गाँव आथे। रुदा गाँव। यदि पानी गिरे हे जी अभी? अरे हाँ। बिहनिया पानी गिरे? हमर गाँव नहीं गिरे हे। ये देहात में आवे। ये पूरा रुदा के खार हे संगवारी हो। ये गौठान, गौठान। अउ मैं बिल्कुल नहीं जानत रहेंव कि ये पार मोर ससुराल बन जही कि के। मैं ए वाला एहम ना, मतलब रामायण में आए रहेंव, अउ हिच कर मंच दे रहे ना। ओ दे जगह। रुदा में हो। अउ ये हे बिहनिया, बिहनिया ले गांव गंवई के नजारा। अंडा हे 14 किलोमीटर, निकुम हे 4 किलोमीटर, भोथली हे 2 किलोमीटर, सोमनी हे 10 किलोमीटर। हमन जाबो भोथली साइड। भोथली से। ये हे रुदा। और उधर से भोतली रोड। कटिंग कीजिए। तो कोई कतको मोर बुराई करे, चाहे कोई कतको कुछ भी करे, है ना। तो हमर भांची घलो जावत, दिखा भांची, तोर चेहरा दिखावो। आज तो दिखा दे भांची, ये दे यार, हमर भांची जावत हे एकदम अभी। साउथ इंडियन के हीरोइन लगन। ते सुरता करबे तो नहीं करना समझ ला। भांची, ते सुरता करबे तो नहीं करना, तो संगवारी हो, हमन तिरगा म हन अभी, अउ हमर बीच में एक झन मनुष्य पहुंच गे, चाय पियत नहीं मतने बेर, वहा दे। Birthday boy, birthday boy, birthday boy, birthday boy। सही में बर्थडे? हैं? हाँ, मोर बर्थडे जी। एक गांव बर्थडे इसने मना डले हो। कार की मजाक उड़ात रथे ना कई बार। आए हमर पैड मास्टर। जय श्री राम। हाथ उतले कामे छोल ठाल डरे। अरे, अगरबत्ती में जल गई। ओहो, इतना भाव भक्ति मत रहो साहब। कहाँ जात? हैं? कहाँ जात? बस बर्थडे विश करे ला आए। अच्छा, चंदू काली बताइस कहीं गे रहो का? कल स्टूडियो गे रहे। और ये हमर बर्थडे बॉय भाई। बहुत धन्यवाद बड़े। और चाय लोती पिए रहते हैं, लेकिन होइस का है बताओ तोला। अभी हम नहीं। खेत जावत है। मम्मी बुलाइस हे। काटा बीने बर, कसम से काटा बीने बर। कसम से मम्मी अभी बुलाइस हे ना। मामा लोग रहते हैं, वापसी में आबो ना, तब बैठबो। ठीक है, मैं कहा तो बैठबो। और ये हमर भाई, नहीं, चाय पियत नहीं। घर में चलना है यार। मामा ने वहाँ तो देख, देख, देख। वाह। कल के बाद। एकर चले ये रफ लागत मोला तो। ए, कहाँ थे? झचके झचके चलाथे। तो गिरही, दूसरा ल गिरा डरही है माता। ये देखिए किसका मुंह, अरे, सब मुंडा मुंडा है ना। अलकरहा में 2 साल में आप लोग खेत नहीं आ दे। वो आधा धुल्ला है, जैसे खसल के रहा दादा। हाँ? आधा। कैसे करत रहे वो? था। वाह। अगर हाँ, हाथ से गवा, कहाँ खसले रे? मत बना रे, मत वीडियो। वाह। संगवारी हो, अभी हमन ह एदे, लगभग 1 किलोमीटर के रास्ता पार करके फेर आए हन गाड़ी में, अउ गाड़ी में आए के बाद अभी तरिया पार से फेर रेंगत जावत हन। अउ ये मने तीनों बहिनी सकला हे संगवारी हो, ये हरे बहिनी मिलन समारोह। बहिनी मिलन समारोह है यहाँ। एक झन बाँच गे जी अभी। अच्छा, हाँ, एक झन। एक और बइला आए बा निकालत हे। तोर पटकम लपेट के ला, पटकम बांध के। लाना था पटकम बांध के इती। काला पानी ला? आई। तो पानी ला धरे नहीं हतिया। मैं धर डरे होई कहा था। कैसे हो गई झोला हगा? चलो संगवारी हो, हमर खेत, जिंदगी में पहली बेर हमर खेत में जात हों जी। कसम से, जब से लेवाए तब से नहीं आहों। के साल हो गए लेवाए? जब से उहाँ बेचे तब से लेवा है। हैं? हाँ, दिखाई के साल हो गए? आई, ये खरे, गाड़ी खरे। हैं? गाड़ी के। ये कैसे लाग गए है? लागे नहीं है, गाड़ी खरे कहीं कुछ में। ए, हाँ, देख, खरे काय में है का? ए खरे दे। ए, रापा। अच्छा। एकरो वाला गाना हे संगवारी हो, खेत जाए का आनंद, वो भी जुग जोड़ी। एके झन तो मैं जावा हो, लेकिन अब मोर साथ भले कमाए मत कमाए बपरा हा, लेकिन जोड़ी जावत हन त अच्छा लागत हे। आई? वाओ, एकदम ए करत हे, नीचे मैं तेज होगा, वो तो लोकल है कि मैं देख के रहे हूँ। तबे तो मैं इंचेज के हूँ जी। वो कहाँ जाते भीमू? मोला कहा तो सुई दौड़ा जात। मीटिंग में। देख, काम के देखे ना। चल जल्दी रे, चल, चल, चल। सब टरकथे गा, मोर भरोसा चलही देखत हे। इधर, इधर देख। देखत हे ना अभी कितना। दिल्ली के बिल्डिंग। झगड़ा हो, अब्बड़ झगड़ा हो दोनों झन। हाँ, भीम, वो मारी तो मारा होती। कौन, कौन? छोटे नोनी के ससुराल से कर। हाँ। वाह, बाग हे, वाह दे। नीचे के। हिटलर, हिटलर हे हमर बड़े माँ, हिटलर, हिटलर। हाँ। लीडरशिप। उमर 55 का, दिल बचपन का वाला। हिटलर असन देख, अगवा गे देख। वाह। अभी राक्षसों का टोली जा रहा है। बड़े राक्षस, छोटे, मंझला, चंड मुंड सन महिरावन। चलो संगवारी हो, खेत में यहाँ कमात दीदी मन, तेला दिखात तुमन ला। चना, आलू, कढ़ी। वहा दे बोर चलत हे, वहा दे। वो नदिया लाथे का मा पानी ह? यहाँ कपाट लगा दे, हा दे कर। ये हमार बड़े माँ हरे, ओकर बाद ये बड़े माँ हे, ओकर बाद ये हमार माँ हे। हाँ? जय जोहार संगवारी हो। वाह। हमर खेत में आ हन, कान बिने ला। का बिने ला? कान कोड़े ल गा। का कान कथे हो? कान गा, कान, कान बूटा। जाने? नहीं जानो। त ते किसानी च नहीं करे त जानबेच काला। जी, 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 जी। लगात रहे रोपा, अउ छोलत रहे खेत मन ला। त एकर बाबू तो रोपा लगाबो कथे हो। रोपा लगाबो किथे, त कते कर डारबो थरहा? थरहा आगे से डारबो कथे। कते कर डारबो कथे? नीचे डारे तीनचे का कथे। अब गाय गरु त नहीं आए, आए बार डारही तीनचे डार दी एक कोंटा में। हाँ, एक चीज डार। आवा लगाबो रोपा। तुमन जानो भैया। खेत नहीं, चारों मुड़ा नापे हे। अउ ए डहर निकलथे तुंहर। इही डहर तो निकलथे त जरी इही डहर गिरे रहिस अइसे। हाँ, उही डहर निकलथे तुंहर खेत। उही खेत में निकलही तरीका से भिड़हू नहीं, तुंहर खेत निकलही। आय? बड़ी मन कदे कदे खेत हरे? इही ता एक ठन। नहीं, 5 एकड़ हे कहत रहिस नहीं। ये पूरा इतना एरिया 5 एकड़ हे बोलत रहिस हे। अइसने हे। तहसीलदार पहुंच गे। झरी गिराही उदे। आ रही है, कहते थी। हाँ? नहीं, एहे होही नहीं। ऐसे दू खड़ खड़हू नहीं, ऐसे। दू खड़ खड़हू। एहे, अउ एके ठन में नहीं, पानी एकदम मारे बर ना, एके ठन झाफा होथे ना, वो नींदे पड़े। पानी नहीं, डाल मारे दो, दो, दो। अउ आड़ी करे बर ना, थोड़ा दिक्कत जाथे, तेकर ले ऐसे बीच में खड़ दिही का। हाँ, रापा में नहीं, रापा में से हे का, रापा करवा दो। जोतवा दिही, अउ जोतवा दिही। मेड़ मन घलोक नीचे ते हे, असन हो के। हाँ। ऐसे झलका दिही, अउ ओदे मेड़ तो निचट गे हे, हाँ, सोप सोप के। एला सुखा ना, जोतवा लगी, जोतवा ना, जेती गंठे ना, तेती पलवा लगी। तेखर बाद चलो मेड़ पलवा। खाऊ बेटा हो, तुमन कुछ नहीं मरो रे, एक एकरो बाबू सन के दिमाग के यहू धरती नहीं लेती, मैं कहा, तुम्हारे पुरखा के जमीन नहीं जानते, बुजुर्ग जानते कहाँ रे? ये कन, ये कन, तुमन हरिया का भी तुम्हारे बाप के सियान के चिन्ह और घर को लेकर बेटा, तो धरती सारे के सुना है। हमें कहाँ का बाबू ला? हाँ। किसान, किसान के पहचान। आई? नहीं, वो हाथ में पुजवा दी पूरा। तोर बेटा अब साग रांध रांध के लाही है। हाँ। तोर बेटा बहू मन। हाँ। चलना धान ना, चलना रापा ला। के झन आगे बहू? दू ठन रापा लाना रहिस हे। दोनों झन आगे। तो? ये हाथ में उखाड़ही किथे, हाथ में उखाड़ो, चलो। यहू मस्त होथे। ये सब बिना गे हमर वाला, ओकर बाँचे एक। हैं? तुहरो नहीं जोता है का गा? नहीं जोता ना मने, ये मस्त। इसने छोले लगथे दे। काला छोलबे रापा में कहा था। किसानी करत बाबा। लाना रहिस, ए माचिस तो ला हो का? ले साज ही हनी लानी। अउ टंगिया वो। खेती किसानी के दिन आथे संगवारी हो, तहान कमाए ल पड़थे, काबर कि जिंदगी सार हे और खेती बाड़ी घलो सार हे। और आप मन आवो, खेती बाड़ी करत हन हमन, और खेती बाड़ी ले करे ले पहिली सुधारे लगथे खेत ला, काबर कि बन बूटा ला साफ नहीं करबे त धान उतना उत्पन्न नहीं हो पाही। और जो बन बूटा जागे रथे ओकर बीजा मन ह अउ गिर के जमीन म अउ जाग जही, त ओला साफ करे लगथे आगी आगी में लेसे ला। कदे, कदे, कदे। कमेंट करके नहीं, आप का बन हरे हा? ये कौन से बूटा हरे? आप बताओ, अगर बता दूँ ना, तो मोर डहन ले कुछ इनाम दूँ, लेकिन दूँ बता। मैं तो आज तक नहीं जानों जी। बता, बता, नहीं जानों। किसान के बेटा हरस ना। हरों, लेकिन खेत बाड़ी नहीं आव ना ज्यादा का। नहीं, त अपन आप ला किसान के बेटा कैसे कहि देव? त किसानी करत रहिस मोर बाप ह, त किसान के बेटा नो। त खुद किसान नो हरो ना। अभी कहाँ बने हो किसान का? हाँ, त अब मैं करहूँ तब मैं किसान बनहूँ। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, ये ला कौन से बूटा कथव आप मन हा, ये देख सकत हो। अउ ये ह ना एकदम जकना के जकना रहिथे, मतलब अगर एक ठन भी एकर अंश ह छूट गे ना खेत में, मतलब पूरा खेत के जड़ ला बांध के रख देथे एकदम। त आप मन बताहू कमेंट करके। खेत के जड़ ला कि धान के? खेत के एहे ला का कथे, मिट्टी ला पूरा बांध के रख देथे, मतलब उपजाऊ क्षमता ला पूरा कम कर देथे। ऐसे? हाँ, ये जो हे, मतलब थोड़ा सा भी अंश एकर अगर छूटे रही ना, तो ये देखो अभी कुछ कुछ हो हे, त इही ला हमन ला साफ करना हे, ताकि, हाँ, वैसे जोताही ना, तहाँ नहीं हो जाही, हाँ। मर जाही। मर जाही। लेकिन ओकर लिए घाम भी चाहिए, अब घाम के दिन अब धीरे धीरे समाप्त तो मैं टंगिया ल धरबो कह रहे हूँ। तो संगवारी हो, बूता तो चलथे निरंतर। अब आप मन ये मत कहो कि वीडियो काबर बनात हो, तो वीडियो भी जरूरी है। वीडियो जरूरी है, दोनों होना चाहिए, ऑनलाइन ऑफलाइन काम दोनों होना चाहिए। मैं तो कहता हूँ आप हर एक मोमेंट ला कैप्चर करके रखो संगवारी हो, काबर कि ये जो मोमेंट कैप्चर करे रथे ना, वो बाद में देखबे ना तो वो मस्त याद आथे कि हाँ, ऐसे ऐसे काम करे रहे, संघर्ष करे रहे, ऐसे कहिके। अगर मैं हा अभी तक मैं वीडियो नहीं बनाते हूँ तो आप मन हमर संघर्ष जानते हो ही नहीं, तो वही संघर्ष ला जाने बर मैं हमेशा करत रथंव ये दे बूता। बूता। अउ संगे संग मा आई। हाँ। अउ काम तो अइसने हरे संगवारी हो ये दे। अलवा जलवा। अलवा जलवा वाला, ज्यादा कुछ नहीं है। आप मन ये मत कहू गा, नावा बहू हरस अउ खेत आगे इसकी के, है नहीं? हमन नहीं कमाबो त कौन कमाही? मैं हर वीडियो में उसने कहथों, काबर कि आप चल तो। कांटा खूंटी के बोइया बने बन के रेंगइया दया, मया ले जा रे मोर गाँव ले। दया मया ले जा रे मोर गाँव ले। कांटा खूंटी के बोइया बने बन के रेंगइया दया, मया ले जा रे मोर गाँव ले। ओ दया, मया ले जा रे मोर गाँव ले। ये का? बइला के घांघर बाजे घन घन। एक बार ले तो। बइला के घांघर बाजे घन घन। सामने से बनाओ ना जी, नहीं जाता हूँ आज। बइला के घांघर बाजे घन घन, का मोहनी तैं डारे, का जादू तैं मारे, तोर कोती जावे मोर मन। हाय रे, हाय वो, तोर कोती जावे मोर मन। चंदा के बिना चंदैनी हो, होथे अंधियार। आ जाना मोरे जिंदगी मा बन के उजियार, का जादू तैं हा मारे, का मोहनी तैं हा डारे, तोर कोती जावे मोर मन। अइसने ताय संगवारी हो ए दे। बन बूटा नहीं ज्यादा। हमर में जागेच नहीं ना ज्यादा। जानत ना मालती ही साथ के खेत की। मैं कथों ना संगवारी हो, भगवान मोर साथ देथे। आज मोला खेत आहे कि ना, सूर्य नारायण उए बर भुला गे हे। भुलाए नहीं है, मतलब सूर्य नारायण हा कि बिचारी मालती आज हे जावत हे खेत, त नहीं हुआ नहीं से कहिके। हाँ। संगवारी हो, ये बन ला आप मन कमेंट करके बताहू, ये का बन हरे तेला। ये ऐसे बन हरे कि पूरा ना मेड़ ला बांध के रख देथे। मेड़ में जागथे त अच्छा है, लेकिन खेत में जागथे ना त पूरा धान ला बैठार देथे। सोमना बन, सोमना बन। एती सोमना बन किथे, आप मन अपन डहर काय बन किथो तेला बताहू कमेंट करके। अउ अब ना संगवारी हो, धीरे धीरे ऐसे हो गए कि पूरा पेड़ मन कटा कटा गे ना, तो सब गांव के रुख राई मन एकदम कटा गे ना, तो रांव रांव लगथे खार मन ह। पहले अच्छा रहा है नी। अउ बड़ मजा आथे इसमें खेत काम करे में। हरारत नहीं लगे जी, लेकिन घाम रथे त लगथे जी, घाम नहीं है ना त काला लगही। मतलब ऐसे घूम डरेन तभो ले पता ही नहीं चलत कि हमन काम करत हन कहिके। वादा होती। नहीं गा, ज्यादा काटा खूटी हेच नहीं है हमर खेत में गा। मोला काटा खूटी बिने ला हन तइसे नहीं लागत, पत्ता पत्ता बस हवय। पाना पतई के डेरा हो गे रे, मोला भूखे लागत हे, बेरा हो गे रे। चलो। जा, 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 फट ले जा। ले, चल, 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 जल्दी चल। धर, धर, धर। मालती, वही का लाबो, चल, वही का रख ले, कब जल जाती। ये दे रुख पर रखा है, देला। कदे रुख पर? ये दे, दे, दे। वही दे, वही दे, रुख पर रख ले। वही दे करके ला दे बेटी, वही कच्चा नहीं, दी करके ला दे। जल दे। वो कच्चा नहीं जले। छुनुर छुनुर बाजे गोरी पाँव के पैरी तोर। का जादू डारे मोला रे दीवानी मोर। देखो तुहर दीदी ला, अउ मैं तुहर भांटो। कहाँ है भांटो, कहाँ है? वीडियो बनावत हो पाछू डहार ले। मोर गोठ ला तुमन पहचानो, मैं हूँ कौन? आप हो डॉन। आप लोग का बॉस। ये दे बिचारी हे, का का बन ल धरे, बन बूटा ल। एकर में हाथ अब्बड़ उसमें चुसना। ओ, हाथ घूमना चालू करी। है ना? हाथ घूमना चालू करी। शक्ल दिखाओ ना, इधर आओ। पूरा खतरा भी दिखाओ, शक्ल दिखाओ, पारंपरिक रूप से कैसे किया जाता है, शुरू से दिखाओ ना। जनता के सामने आओ। वो बम्बू से निकालियो, हाँ? हाँ, वो सब वो पूरा गाड़ी बाबा, तो एक बेर देखे ना, खान हमन आए ना दीदी, जरी गाड़ी से। हाँ, हाँ, उनको बता रहे हैं, नींदे पड़े मन। कल ये साल के आए हमन नींदे ला। ये मारी से, नोनी आ रही से, मैं आ रही, भैया का लोग आए। अब ये वोट नहीं तो दिन में नहीं, एक दू खान नहीं, एक एक ठा रखे, झापा रखे, एक आटा खोटी। गाड़ी रखे बर परेशानी होथे, वो तो जोतवा दे, जोतवा ना, पूरा प्लाटिंग करवा दे। ये दे दे, खोदरा ऊपर है, नहीं दे। एती पानी, एक दिखत दिखरा। वो तो काले खोदरा हक करा। ओकर पूरा। ये एक साल से करवा दे। ये होते बन आई का ज्यादा। हाँ, इही में ज्यादा ये होथे, चुहका, अकरहा। ते सियान ला पटक दिस नहीं लागे। हाँ, इतना होथे, अकरहा चुहका। ले गई ना, एक साल बाद जाना मन गोंदली भाजी समझी। दीदी कहा थे, साल मंदिर के दावत मोला बला दे दीदी, नहीं देवा, तू अच्छे से कहा थे। मैं तो मला आए, खातो मैं तो हाँ, मैं कहे वो, खातू कचरा के व्यवस्था कर दे, कते का रखी है, कहीं तक ओकरो हर जगह नहीं पहुंचती। काकर घर रखे? शंकर। घर उठाई जाओ, ते हम ओकरे घर कारड दे है। हाँ। आई कभू कारड नहीं दे है, ते साल तोर बहिनी कारड दे है, से कि काहे के से। नहीं, पैसा लग गया। तब भाव भजन भेजे रहिस नहीं होते। फूल के। हाँ, ए ना, एहे करत हे, का कथे? सद भवानी। ए का नाक झनझनावत नाक मन ला। का कथे इसने? बरांडी, बरांडी। का हरे? बरांडी। का? बरांडी? बरांडी? एक से एक नाम रथे संगवारी। ब्रांड, ब्रांडी। ब्रांडी, ब्रांड हे, ब्रांड। मतलब एहा का नाक ला नहीं, इन्फेक्शन का कथे जी, एहे करथे का? सिकुड़ा, सिकुड़ा से। Allergy, allergy. Allergy. अब वो अत्याचारी खजवे चाहत हाथ में लगी। मैं नहीं खजवात हे जी, महूं काटन धर परे हूं। अगर खजवात दे, नहीं खजवात हे मैं। पानी में धोवत ला आगरी साथ है। है? चाचा, एक ठन फोटो खींच फेसबुक पे।